कि अरे मरही के बाटे तो अरे मारी तो न जान से अरे मरही के बाटे तो अरे मारी तो न जान से काहे के मुआवेलू अरे नजरिया के बान से अब के बाद कि मरही के बाटे तो मरही के बाटे तो मार दाना जान से काहे के मुआवेलू नजरिया के मरही के बाटे तो मरही के बाटे तो मर्द जान से काहे के मुआवेलू नजरिया काहे के मुआवेलू नजरिया के बान सरिया राजा जी बेलाऊ देखो करिया राजा जी सुमरा सरिया राजा जी के मुआवेलू नजरिया के बान काहे के मुआवेलू हे अब फिर कैसे कहे के बार हुआ खाती घर से निकल लो जा साजी सवार के बढ़िया से घर से निकल लो जा साजी सवार के रमजी बनवले लगा बढ़िया से गढ़ के और बुद्धि फेल कैले बाड़ू बुद्धि फेल कैले बाड़ू बुढ़वा जवान के कि बुद्धि फेल कैले बाड़ू अब बुढ़ावा जवान के कहे के मुआवेलू नजरिया के काहे के मुआवेलू नजरिया के काहे के मुआवेलू नजरिया के बान से सुना मरही के बाटे तो मरही के बाटे तो मर्द नजर से काहे के मुआवेलू नजरिया यही पे कौन गाना ओकरे कॉपी है अरे किसी सच्चा मकावेलू अरे छत के ऊपर से किसी सच्चा मकावेलू अरे छत के ऊपर से प्यार जब करेंगे बात बहरिया से प्यार जब करेंगे बात बहरिया शीशा चमकावेलू छत के ऊपर से शीशा चमकावेलू छत के ऊपर से प्यार जब
करेंगे बात बहरिया जमार से, प्यार जब करेंगे बात बहरिया प्यार जब करेंगे बात बहरिया बेटा कमेटी के आदेशानुसार आदरणीय प्रभुनाथ तिवारी जी का समय हो गया है। हम लोग का अपना घर है, फिर गाएंगे हम।